के पावन माटी ल प्रणाम करत अपन रचना के शुरुआत करे के प्रयास करत हूँ। आप मन के आशीर्वाद, मया दुलार के अपेक्षा। हाँ, जान रहे हो, हाँ। पहले भी ठीक। पाछू में बैठे एक झन बालोद से आए हमर, गोरा चिट्ठा एकदम। ए चुम्मन। देख के जान डरहू अइसने। लरा जरा भांटो आय। मुंह बोला भांटो, बड़ बोला नहीं कहा, मुंह बोला भांटो। बालोद से आए हे। वो कहे रिहिसे मोर बारे में झन लिखबे कहिके, मैं कहेंव ठीक हे, नहीं लिखूं। तो याद आगे पुराना दिन, ओकर एक झन सुंदर बहिनी रिहिस, सारा भांटो के चलथे, सुंदर अकन बहिनी रिहिसे। ओकर रचना ला अउ सुंदरता ला पिरोय के प्रयास करेंव। करीब 15 साल तो इसने निकल गे ओमे। पढ़े बर समय मिलत हे 15 साल बाद, तो रचना घलो वइसने रहिसे ओकर सुंदरता। लिखना भाई, हमर असन हास्य वाले ला श्रृंगार के समझ नहीं आय, है ना? तो श्रृंगार वाले मन समझ आही। तो रचना में बड़ा मिठास हे, सुनहू, रस हे। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा, मोला तोर दिल मा रहना हे। शानदार प्रदीप। तोरे अंग, पंक्ति सुनो, ओमे अउ ज्यादा मिठास हे, सुंदरता का वर्णन हे। तोरे अंग सुघर कोइला, जिथरी कस करे सिंगार। तोरे अंग सुघर कोइला, जिथरी कस करे सिंगार। कौआ कस गुत्तुर बानी, कौआ कस गुत्तुर बानी, भैंसी कस करे गोहार। तोर सूरत खबले सूरत, तोर सूरत खबले सूरत, आय करके गदही सवार। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। मंजन के अइसे घिसाई, जस दांत में रच गे काई। मंजन के अइसे घिसाई, जस दांत में रच गे काई। हंसिया कस नाक हे धारी, तोर मुंह ह सउघे खाई। हंसिया कस नाक हे धारी, तोर मुंह ह सउघे खाई। जतका ओइरबे ओतना दरथस, जतका ओइरबे ओतना दरथस, जस जांता कस तोर दांत। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। अंतिम पंक्ति, सुंदरता के ज्यादा वर्णन घलो नहीं कर सकूं। पहिरावा अइसे हावे, माछी के लगे कतार। पहिरावा अइसे हावे, माछी के लगे कतार। तोर अंग भकरैन महके, तोर अंग भकरैन महके, रे नाक ले गोंद के धार। तोर रेंगना, तोर मटकना, तोर रेंगना, तोर मटकना, लागे छेरी कस तोर चाल। ढोड़िया कस तोर बाल, अउ खपरैल कस तोर गाल, तोर चुंदी म जुआं के माड़ मा कसम, तोर का कहना रे, मोला तोर दिल मा रहना हे। जोरदार ताली मिल जाए त। कवि जइसन देखथे तइसन लिखथे, कवि कतना म बिकथे त कवि सम्मेलन में दिखथे। बड़का कवि के बड़का नाम, बड़का कवि के बड़का नाम, छोटका कवि के छोटका नाम। बड़का कवि के बड़का सम्मान रथे, छोटका कवि के छोटका सम्मान रथे। तो प्रयास करत हों। अच्छा प्रयास कर। भांटो के मुड़ी म का हे, बाल कम रहिस हे, तो ओकर बर लिखे रहेंव नाम वाले। सिर में ना बाल है, खोपड़ी कंगाल है, सिर में ना बाल है, खोपड़ी कंगाल है। आजा संवरिया, आ, आ, आ है, मुड़ी मा चुंदी ला उगा हो, मुड़ी मा चुंदी ला उगा। किरिम भरमार हे, पाउडर महकदार हे, किरिम भरमार हे, पाउडर महकदार हे, अंग ले दुर्गंध ला भगा आ, आ है, मुड़ी मा चुंदी ला उगा हो, मुड़ी मा चुंदी ला उगा। समोदा के गौरवशाली इतिहास बने बर जात हे। पिछले दो पंचवर्षी में देखत आत हों कि डॉक्टर मन ह इहाँ सरपंच बनथे। भगवान जाने का सूजी पेलथे, भगवान कसम, भगवान जाने का सूजी पेलथे। चुनाव समय में सबे वोट ल अपने तन पेलथे। पिछले वाले सरपंच रहिसे, अभी कहू बड़े वाला हे, एसपी, सरपंच पति। तो बढ़िया बात हे, गौरव के विषय हे। इहाँ के गौठान में देखे हों हम, दारू भट्ठी रहिस, वइसने कोती ज्यादा ध्यान जाथे हमर मन के दारू भट्ठी डहन। तो दारू भट्ठी के आगे में गौठान रहिसे, रोड भारी सुंदर, एकदम कोमल मखमल बरोबर बिछे रहिसे। अउ बेचारा पियइया मन ज्यादा शिकायत भी नहीं करे। चलत सरकार ओकरे से, सरकार ओकरे से चलत भाई, आबकारी से। लेकिन वो बेचारा मन दिक्कत भी नहीं करे, अपन अर्थव्यवस्था में जतना सहयोग करना हे करथे, रोड वोड के अपेक्षा नहीं करे। भारी ही दिखादा करा हे, बगल में गोठान रहा हे। अब गोठान अध्यक्ष इहाँ के हरे, कहाँ के हरे नहीं जानों भाई, गरवा बीमार रहिसे, बीमार गरवा त लाना रहिस गाँव में, त गाड़ा बइला में जोर के लात रहिसे, अउ वहू ह जमनऊ रहिस, 2-3 महीना में जमन जतिस अइसन रहिसे। तो रोड अतेक मखमल अउ बराबर रहिसे कि ओला इलाज करे बर इहाँ तक लइस ना, मतलब दारू भट्ठी हे भी कर, दारू भट्ठी सामने में लात ले वो गाय ह जमन गे। कतना मखमली टाइप रहिसे सोच ले, 3 महीना पहिली गाय जमन गे। अतेक सुंदर रोड। हमर इहाँ के काहे विपक्षी मन, राजनीतिक बात नहीं करना चाहिए, लेकिन करे जाथे, काय करबे, कवि हन, बोले ल पड़थे। विपक्षी मन भारी अभी हमर सरकार, छत्तीसगढ़िया सरकार के भारी विरोध करथे। छत्तीसगढ़िया सरकार के विरोध करथे। रमन सिंह जी कहत रहिसे, ताम्रध्वज साहू जी एकदम मीठ गोठियाथे, त तोला कोन मना करे? कहू गोठिया। नहीं, तब बोला, अतेक मीठ गोठियाथे, अतेक गुत्तुर गोठियाथे, डर लगथे साले के चूना चाप दिही कि करे। चूना चाप दिही, डॉक्टर आदमी पाउडर लगा। 15 साल ले वहू मन लगाए, वहू मन गोठिया मीठ मीठ। डॉक्टर आदमी पाउडर लगा दिया, मार दी। ओकर बाद कहत रहिसे, नहीं, वहू बात नहीं हे, त का बात हे? बोलत रहिसे, अउ घर में कार्यक्रम रहिस, छट्ठी कार्यक्रम, चाय बने रहय, इसने डबका चाय निकाल दिस, शक्कर डालबे नहीं कर रहय। तो अतेक मीठ गोठियाथे, अतेक मीठ गोठियाथे कि गोठियात गोठियात लोगन मन ह समझे नहीं पाए, चाय में शक्कर नहीं रहिस, तब वो मीठे चपचपात ले रहिस कर। तब ये साले के महूँ सोचत हों हर कार्यक्रम में मंत्री जी ल बुलाओं, मीठ मीठ गोठियाय ल बोलों, चाय शक्कर, शक्कर तो बाँची दादा। बहुत मीठ गोठियाथे हमर गृह मंत्री जी ह। अउ भारी पारिवारिक संबंध घलो बनाथे, ओकरो बारे में कथे विपक्षी। पारिवारिक संबंध बनाथे त का नहीं बनाही दादा, तहू मन तो बनाओ 15 साल में। नहीं, मैं कथों अतेक पारिवारिक संबंध बनाही, फिर साले के ला ओकर परिवार ल जिला घोषित करे ल पड़ जाही। अरे, त तोला का पीरा हे? तहू बनवा अलग-अलग जिला, वहू बनवा हे। नहीं, फिर भी, हाँ, ठीक। ओकर बाद छत्तीसगढ़ में सरकार बन गे कांग्रेस के, वहू विरोध। आबकारी में एला बना दिस, ओमे ओला बना दिस, त कोन ला बनाना रहिस? अजय चंद्राकर ला? आबकारी में अपन सरकार के बनाए हे दादा, अउ छांट के बनाए। जेकर जैसे काम, जेकर जैसे गुण, वैसे मंत्रालय दे। अब आबकारी में गृह मंत्री जी ल देख कही ताम्रध्वज साहू जी ला, हैं? संस्कारी आदमी हो, हैं? संस्कृति विभाग वाले आदमी, हैं? ओला आबकारी थमा दिही त शोभा ही हो। आबकारी आदमी आबकारी वाले के लगथे। मस्त बिचारा बढ़िया देखथे लखमा जी ह। हर चीज के चीख चखा के सब चीज ला एकदम कंप्लीट होथे, ओके देथे, तब होथे शुरुआत। ताली बजाए करो दादा। चीख चखा के देथे कि बोले लगथे। सांस नहीं ले, मैं तो इसमें ले डरथों, लेकिन ताली बजाथे तो ऊर्जा मिलथे, लगथे कि सुनत हे, नहीं पता तो नहीं चले। भांटो जी के बात आ रहिस हे, तो ओकर बहिनी के सुंदरता ल लिखे हों, तो ओकर बाद एक कन अउ कम हो पड़े। कितना भयंकर चेहरा, कितना भयंकर चेहरा, कतना डरौनी आँखी, कितना भयंकर चेहरा, कितना डरौनी आँखी, अतना डरौनी आँखी हे, अउ मुँह ले टपकथे लार। कुदरत ने बनाया होगा हबरस ले तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा हबरस ले तुझे मेरे यार। चार चल दिस अउ मुन्नी ह बदनाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। शीला ससुरार चल दिस अउ मुन्नी ह बदनाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। सकीना के जवानी म झुर्री आगे, सकीरा के जवानी म झुर्री आगे, जलेबी बाई के मुँह कान पेपड़ागे। सकीरा के जवानी म झुर्री आगे, जलेबी बाई के मुँह कान पेपड़ागे, अमर के टूरी अमथोनी सन पकड़ागे। अमर के टूरी अमथोनी सन पकड़ागे, अकबर के दाई ल धर के जगीरा भगागे। बेबो के कपड़ा पहिरे ल देख के, बेबो के कपड़ा पहिरे ल देख के ओकर बाप के आँखी जाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। इहाँ के साधु बाबा मन राजनीति के दलदल म झपागे। इहाँ के साधु बाबा मन राजनीति के दलदल म झपागे, जम्मो दुष्कर्म म एकर चिखला ह सनागे। आम ह खास अउ खास आम होगे, आम ह खास अउ खास आम होगे, कलजुगी महामारी म सबके सट्टा बट्टा जाम होगे। अड़हतिया ढोंगी बेईमान मन इहाँ के सुल्तान होगे, अड़हतिया ढोंगी बेईमान मन इहाँ के सुल्तान होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। लखपति होगे मंत्री, देश होवत कंगाल, सत्ता म बइठे चोर अउ चंडाल, सस्ता होगे दारू, महंगा गे पानी, सस्ता होगे दारू, महंगा गे पानी, पइसा पूरा चरवन बर बीड़ी लेवत उधारी, पइसा पूरा चरवन बर बीड़ी लेवत उधारी, लाचार ल रौंदत हे व्यापारी, एक घटना सरेआम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे, तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़ नाम होगे। बोबला मन चाटत हे नौकरी, बोबला मन चाटत हे नौकरी, अउ जवान मन बेरोजगार, लांघन टांगत हे गरीबी, विलायती कुकुर लेवत हे ढकार। बोबला मन चाटत हे नौकरी, अउ जवान मन बेरोजगार, लांघन टांगत हे गरीबी, विलायती कुकुर लेवत हे ढकार। किराया के खोंदरा म चलत हे सरकार, किराया के खोंदरा म चलत हे सरकार। का करबे अब पढ़ लिख के, का करबे अब पढ़ लिख के, डिग्री गुठलू के दाम होगे। का करबे अब पढ़ लिख के, डिग्री गुठलू के दाम होगे। तभो ले हमर ये भारत देश के अब्बड़